मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन कि अब प्रदेश भर म मवेशी मन के इलाज गोठान म ही होही। एखर बर मोबाइल मेडिकल यूनिट तैयार करे गे हे। प्रदेश म गौपालन और डेयरी उद्योग ल प्रोत्साहित करे बर राज्य सरकार ह लगातार कदम उठावत हे। इही कड़ी म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन हे कि जइसे मनखे मन बर हाट बाजार क्लिनिक योजना शुरू करे गे हे, वइसने जानवर मन के इलाज करे बर घलो उनकर स्थान म जाके इलाज करे के व्यवस्था करे जाही। संगे संग डेयरी उद्योग ल बढ़ावा देकर भी पशुपालन किसान मन ल मदद करे जाही, काबर के पिछला साल भर में जोन नवा योजना शुरू करे गे हे, गोधन न्याय योजना और गोठान योजना, ओखर मदद ले ही प्रदेश में दूध के उत्पादन करीब 50,000 लीटर बाढ़ गे हवय। उनकर कहना रहिसे कि गोधन न्याय योजना और गौपालन योजना के संगे संग पशुपालन के भी योजना ल नवा रूप दे जाही, जेखर ले किसान मन ल अतिरिक्त आमदनी अर्जित करे म मदद मिल सके। उनकर कहना रहिसे कि राज्य सरकार ह किसान, आदिवासी, गरीब मन के विकास बर हर किसम के प्रयास करत हे। इही कड़ी म गोधन न्याय योजना और किसान न्याय योजना शुरू करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।